बुढ़ंगड़े, तन्नै जमाए शर्म ना आई, अक जमाए बेच खाई? के बात होगी? मैं के बात है? या दूज पर मेरे छोरे का पल्ला बांधणी थी के? थोड़ी बहुत तो तसल्ली करी हो। तो मन्नै बात तो बता ढंग तै, के बात सै, के कहण लाग रही है तू? हाँ, दूज पर। फिर न्यू कोनी बेरा अगली का, मर रह्या सै अक जिंदे नै छोड़ के आई सै। रे तू इतना दंगा लड़ लाग रही, न्यू तो बता दे मन्नै, के सबूत सै, किस बिना के ऊपर कहण लाग रही है तू इतनी बड्डी बात है? इंस्टाग्राम देख्या शालू नै, अर उसके ब्याह की फोटो पड़ी हुई देखी है, जिद बेरा पाट्या मन्नै, अर देखते ही साथ मेरा सांप सा लड़ गया स्याणा। बहुत बड़ा धोखा होया म्हारे प्रति। मैं भी सोचूं, अक वो बिचौलिया जब पाछे ना तो उसका फोन मिलता ना, वो एक बार भी घर ना लिया सै। मन्नै न्यू क्यों ना सोची कि जरूर दाल में कोई काला हो सके सै। अर जिद्दे या सांस ना पाड़ रही, चाहे किमे भी कह ल्यो, पलट के जवाब कोन देंदी। तो फिर एक बात बताऊं तेरे ती, इतना बड़ा धोखा ही मैं नहीं ओटूंगा, मैं ही बचा सूं। अर पहले डट जा, तेरे के हो गया, तू मर रहेगी, चुप हो जा, सारे काम समाधान होया करे। पहले मेरी बात सुणे, मैं जांगा इसके भाई धोरे, पहले तो आसी बड़ी बड़ी मारा था, मेरी बेबे ते न्यू सै, न्यू सै, अर फिर पाया के यो दूज पर का ठप्पा मेरे माथे में मारणा लिख रखा था के? भरोसा करेगा आजकल, यो सिला मिले सै। डट जा, तेरे के हो गया बे? अरे तो रोण क्यां तै लाग रही सै? मैं जीऊं सूं ना इबे, सारी बातां समाधान हो जाया करे सै। मैं अपने आप देख लूंगा वो बिचौलिया नै भी, अर बहू के भाई नै भी। किमे कोन देख्या जा स्याणा, किमे भी कोन देख्या जा, यो म्हारे मंड दिया। यो दूज पर का धब्बा म्हारे ल्या दिया। तो फिर तू क्यां तै रोण लाग रही सै? तेरे रोए तै हो सै के, न्यू तो बता दे मन्नै। हैं? इसे टाइम पे तन्नै मेरी हिम्मत, मेरी ताकत बनना चाहिए, तू मेरी कमजोरी बनन लाग रही। इन आंसुआं नै पूछ ले, इन आंसुआं नै। पूछ गए बस आंसू तो। मेरी हिम्मत कोनी रही। मैं हिम्मत हार गई। इतनी राजी हुई थी बेटा ब्याह से, तो मन्नै के बेरा था किस बड़ ब्याह के ल्याई हूँ मैं मेरे बेटा नै। तो फिर मरेगी, खड़ी हो तू, खड़ी हो, खड़ी हो। मैं इस बात नै तो देख लूंगा, पर लेकिन तेरे किमे हो गया ना, फिर मैं कित्ते का भी कोन्या रहूंगा, समझ गई? तू एक काम कर, उसका फोन तो मिलता कोन्या, उसका साले का बिचौलिए का, तू भीतर चाल, अपना आराम कर ले, ठीक सै? मैं उसके घरां जाके आऊं हूँ, और जै मन्नै वो घरां दिख गया, फिर देखिए मैं क्यूकर उसका बाल छत्तर मांगू हूँ। चाल भीतर। मैं भी कहूँ, साला फोन ना ठांता हो। संजय। मौसा जी, राम राम। रहण दे, कोई ना जरूरत सै तेरी राम राम की। अपनी राम राम नै अपने धोरे राख। कौन चौधरी है, किसका चौधरी? के बात होगी, न्यू क्यूकर गरम हो रहे हो? आओ बैठो। गरम क्यूकर हो रहे हो? और के करूं मैं? अरे झूठे के कुणबे में मेरा छोरा फंस गया, झूठे के कुणबे में मैं फंस गया, मेरा खानदान फंस गया। मौसा जी, आपको कोई गलतफहमी हुई है और आप इतना छोह में क्यों हो? जो बात है कम से कम बात तो बताओ। गलतफहमी? गलतफहमी तो मेरी दूर होई सै, जब मन्नै साची बात का बेरा पट्या है, अर गलतफहमी थारे दोनुआं का होगी, अक मैं इस बात नै भूल जांगा। चौधरी साहब, किमे बताओ भी, के होया के सै? तमनै बेरा कोन्या के? मेरा ही छोरा पाया था के तमनै थारी दूज पर छोरी चेपण नै, हैं? मौसा जी, किसी बात करण लाग रहे हो? अर वा म्हारी गलती रही है, अर हमने ईब जो रिश्ता करया है, बीच में जो है ना मेरे काका सुरजा, उन आगे जिक्रा करया था, अर उन्नै बेरा है था सारी बात। क्लास मैं उसकी भी लूंगा, खाल नै मैं उसकी नै भी तारूंगा, लेकिन पहला तमनै तो थारे करे की सजा दिवा दूं मैं। तमनै शर्म कोन्या आई? के बिगाड़ा था मन्नै थारा? चौधरी साहब, किमे ना बिगाड़ा। अर वो ब्याह, ब्याह ना था, म्हारी छोरी बारणे तै उल्टी आ ली थी ओड़े तै। रहण दे, घणी बोलण की जरूरत नहीं है। आच्छी तरियां जाण गया हूँ मैं, तेरी आंखें देख के पहले क्यों ना समझ गया कितनी तेज तर्रार और कितने धोखेबाज हो तुम। दूर रह जा मेरे तै, दूर हो। मेरी बात तो सुणो, थोड़ा समझण की कोशिश करो। आड़ै गाम राम में सब सुणै है। गाम राम नै? गाम राम नै तो ही बेरा पटेगा। असल में है ना, अच्छी तरियां जाण गया हूँ मैं। जिसी तेरी छोरी सै ना, तन्नै भी इसे गुल खिलाए होंगे, जै तो तन्नै इसी औलाद पैदा कर दी। यो झूठा, वा झूठी, तू झूठी। अरे मक्कारां के कुणबे में जाके फंस गया बनवारी यो। के कसूर था मेरा? एक बार थोड़ा सा समझने, अब भीतर बैठ के बात करेंगे ना, आ जाओ। अरे मैं थूकूं भी कोना थारे बारणे पे, मैं तो सिर्फ न्यू बतावण आया सूं। बहुत तावली थारी छोरी थारे घर नै होगी, अर तलाक दिवाऊंगा, कोर्ट में केस गेरूंगा, थारे ऊपर मानहानि का दावा ठोकूंगा। अर तुमने जो करया है ना मेरी गेल्या, उसका एक एक हिसाब लूंगा थारे तै। अर तम पाणी के नहीं, तम खून के आंसू रोओगे, तम दोनों माँ बेटा का वो हाल करके दिखा दूंगा। बनवारी कह दिया रे मन्नै, अर मैं बड़ी कुत्ती चीज सूं। तो मौसा जी, मेरी बात सुनो, जो कुछ होया वो वो म्हारे कर्म माड़े थे, इस मारे हो गया। अरे तेरे लेकिन ईब जो तम करण लाग रहे हो, वो खुद की उसते करण लाग रहे हो। अरे म्हारा कोई भी दोष कोना। अरे हाँ। हम थारे आगे हाथ जोड़े हैं, म्हारी भाण नै आड़े क्यों बैठाओगे? अरे बताओ ना। तेरी भाण नै मैं फिर अपने घर नै क्यूकर राख लूं बेरा पट्टे पाछे? इतना बड्डा धोखा है। जै तू शुरू में भी बता देता ना हाथ जोड़ के, जो ये तू ईब जोड़े बैठा रही है मगरमच्छ के आंसू बहावे, उस टाइम पे मैं समझ भी जानता। अरे माणस माणस की दवाई हो रे, तेरे ऊपर दया भी आ जाती। लेकिन ईब तम दोनों मेरी दया के मोहताज नहीं हो, तमने सजा मिलेगी और वा मिलेगी, तमने बेरा पटेगा। मौसा, जीवन में सबतै बड़ा दुख होया करे, एक जिसकी छोरी, जिसकी बेबे घरां बैठ जा, यो कलंक ना लवाओ म्हारे।